साले, साले ह एकदम गंदा गंदा हो गया, पूरा गर्दा, पूरा थ्रेसर के। अरे, जहाँ तोर बबा पूछही के कट्टा होय धान ह कहिके। एक काम करथंव, 22 कट्टा होय हे, 18 कट्टा ल बता दूं बबा ला, अउ चार कट्टा ल मस्त अपन खसका के नया साल बर अपन कपड़ा लत्ता बर घूमे फिरे बर ओला रखूं। ठीक हे, त अइसने करहूं सारे ला। टूरा 6 बजे गे हे, कोन जनी रे दादा, ओला थ्रेसर मिलिस हे धन नइ मिले हे। आज बेरा चढ़ गे, 1 बज गे, तइसे लगत मोला तो। का करबे, जांव का कि सोचत हंव, देख लेथंव एक कना। आगेच रे बेटा? हव गा, आगे हंव। त खखवात का रहत रे? एक दिन का खेत चल देस, पूछत भर तो हंव, मिंजा गे का रे कहिके। हव गा, मिंजा गे। के कट्टा होइस रे? 18 कट्टा त होय हे बबा। अरे, पउर साल तो बने हो गे रिहिस रे, कइसे 18 कट्टा बस होइस हे? वाह, थ्रेसर म छटकथे नहीं गा? हाँ, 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 हाँ। त एक काम कर बेटा, जा नहा धो ले अउ खा पी ले रे, हब ले जा। हाँ, ले, नहा वहा लेथंव बबा। अब टूरा तेती आ गे हे, कोठारो डहर कोनो नइ होही। गाय गरुवा रखई हो जही। एक नजर लक्ष्मी माता ल घलोक देख लेतेंव महूं हा। चल देख के आ जांव महूं हा, अउ थोड़ा बहुत पैरा भूसा के ओती बगरे होही तेला सकेल देहूं। बबा चल दिस का रे? ये बबा ल अच्छा चोदू बना भाई। अब चार कट्टा अंदर, अउ मैं ह गांव के बाहर, एक नंबर ऐश करहूं। चल, चल, तैयार वर हो। मैं इसने सोचे नहीं रहेंव यार, साले इतना बेवकूफ बना दिही कहिके। वो तो हार्वेस्टर वाले ह मिल गे रास्ता में, तो मोला फट ले बता दिस, इतना कट्टा होय बबा के। बेटा 20। का बबा? कइसे रे बेटा 20? के कट्टा होय हे रे धान हा? तोला त बताय हंव गा, 18 कट्टा होय हे कहिके। सही सही बता दे रे बेटा 20। नहीं तो देखत हस ना मोर डंडा ला, तोर कुला लालेच कर दहूं रे। नहीं बबा, नहीं बबा, कुला लाल झन कर गा, मैं सही सही सब बात बतात हंव बबा। वो चार कट्टा ल ना बबा, महीं खसकाय हंव गा। का चीज? खसकाय हस? अब बेटा मैं तो खसका।